पेट ह फूल जाथे, मंजन नहीं मिलत। वो दुकान, वो दुकान घूमत हो का? वो दुकान घूमत हन। तेने कोकन होही ते करबो। दीदी, कोकन होही। कोकन नहीं है। ये ना दुकान वाले तुमन लुका के रखे। नहीं है, हम वाला नहीं है। एक झन हाँ। करत कथे बहिनी, तुहर गाँव कते करत हे बोलते हो। सुक्खा डब्बा भर ले कथे। He tried it. अरे। नहीं बहिनी, भले नहीं। ये मंजन में आदमी मर जाए। 30 रुपया कथे मर जाए। तब 25 रुपया, 30 रुपया, 40 तक। तब भर लेथे। करबो की। अब हमरो मन के जी जाथे बहिनी में तो हल्दी हल्दी बोला खोटथन, बोला खोटथन। हाँ। एक दू डब्बा ले गया हूँ दीदी कर ले। एक दू डब्बा दिसे भांटा ला खोजें, काली बोझा निकले, भांटा ला खोजें, खिची खिची ला, कहाँ कर गिरे होई ते तेला। रोगहा मंजन मिलबे नहीं करे। तो का करबो, माथू जकत, ये पिरात कैसे करके? हाँ। खवासी नहीं आथे, भात बासी। अब बहुत सारे भारी।